युवराज, अरे अतिक बेर ले कइसे नइ आस गा? अरे आ गा, आ गा, आ गा। मैं गजब बेर के देखथों, उही करा खड़े होके देखथस, मैं कथों कइसे नइ आय, तब मोला आवाज लगाय ल पड़ गे बाबू। नहीं, धुन ला बजही का कहत रहेंव गा। कहाँ धुन हे, देखत हे, वोल्टेज के मारे सब सुकुड़दुम हो गे। सुनत हस बाबू? कइसे? एक तो मुरहा पोट्टा दुनों भाई जियत हन। तेला त हम जानत हन गा। अउ जान के का करबो? त? दाई कहन कि ददा कहन, इही गांव के रैयत किसान मन हमर दाई अउ ददा हे। इही मन? इही मन ह। अउ एक झन मामी हे ते ह। हाँ। ओला बुलात हे। अउ मामी खावे दू झन टूरी। हाँ, ओ मन हमर लाखा म परे हे। हमर ममा फूफू के चलथे। त जी, हमर लाखा म परे जही त कहाँ जही? ओ मन जही ते कहाँ जही? हमरे भाई। अइसे करथन भइया। कइसे? घर में डायरेक्ट जुड़वा बिहाव करथन गा। दुनों भाई? दुनों भाई। हाँ। अउ मामी घर जाबो, मामी हमला देखही समझ जाही। हाँ, अपन टूरी ला हमर सन बिदा कर दिही। ए दे बाबू। हाँ। शादी बार बार होथे। अउ बिहाव ह? बिहाव एके घाव होथे। हाँ, तो वइसन में बिहाव करबो एके बार। बिहाव करबो? हाँ। तो अच्छा ढंग से करबो। ठसंग से। ठसंग से। हाँ। है ना? कइसे? तो अइसे कर ले। हाँ। जम्मो हमर दाई ददा मन ला गाँव के ना, घरो घर बिहाव के नेवता पहुँचा दे। हमर बिहाव के? हमर बिहाव के। हाँ, हो। देखो गा, अब गाँव के दाई कहन चाहे ददा कहन, तुहीच मन हरो रे भाई। हाँ, अब हमन दुनों भाई मुरहा पोट्टा गरीब गुंडा आदमी अन गा, चुरथे त खाथन, नहीं ढाबा डाहन खा डारथन। हाँ। हाँ। फेर खाए पिए के कोई चिंता मत करहू। जइसन खाहू वइसन खवाबो। फेर तुंहर घर खाहू। हमर घर चोला जहू दाई ददा हो। बिहाव में शामिल हो जहू दाई ददा हो। हो जहू। हे दे बाबू। हाँ। बाजा वाले मन घला पहुँच गे। हव गा। चल बइठ जा बाबू। अइसे? हाँ। ले ठीक हे, ले बइठ जा। काय गा? पागल कहीं के। लगाथस त लगा, नाक के भुलका म लगाथस भाई। हाँ, एकर नाक के भुलका म अंगरी ल गोंज गोंज के लगाहूँ। नहीं त अइसे अइसे करबे त ये भीतरी में नहीं। अरे बने तो तोर ऊपर तेल हरदी रचाहूँ गा। हाँ, तेल हरदी लगा हस? तब? आओ, ये डहन कोन लगा, ये डहन? त ये ह तोर अभी कइसे दिखही गा? त कब दिखही जी? ते खड़े हो। हाँ। तोर बर ना। हाँ। पानी डबकाहूँ। हाँ। अब पानी ह लगबी क लगबी क खदबी त खदबी, अइसे डबकही गा। हाँ। ओ पानी ले ला के सीधा तोरे मुड़ ऊपर बरूतहूँ। कान कइसे होही? ये जतिक तोर मांस मन दिखत हे गा। हाँ। तरी डहा सलसल अइसे उतर जाही। तब मैं पियर पियर दिखहूँ ना? हट। पियर पियर नहीं दिखस बाबू। त? ते मस्त पंडरी पंडरी दिखबे। अब कइसे करबे? अब तोला उठा पटकहूँ। कर डर बिहाव। कोन दूल्हा डउका ल पटकथे? अरे बने चुक ले नचाहूँ गा। ते नचाबे? तब? त ओसने नहीं बतात। ये दे। ले, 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 ले। अरे रे रे रे। चुप रे ना बा। त मैं कहीं नहीं कहूँ। अरे मैं दोहा पारत हूँ गा, कहीं नहीं कहे के। हाँ, ले पार, पार, पार। अरे परिया जर गे, अउ परिया जर गे। फेर साले हूँ हूँ का। त मैं कहाँ गोठियाहूँ गा? अरे मैं दोहा पारत हूँ गा, दोहा। हाँ, ले पार, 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 पार। अउ जर गे चना के खेत रे। सब जर जुरा के बुता के राख हो गे रे। ये देख ना। त सब ला जर गे, जर गे कथस यार। चुपे रह, कहत हूँ ना, मैं दोहा पारे जात हूँ। अरे, हाँ काका, ले पार, पार, पार। अब मेछा खवइया के होरा जर गे भइया रे। कते आदमी मेछा ल खाथे पागल? कोन ह कथे? ते तभी केहेस यार। आधा तोर मारे अइसन उल्टा पुल्टा होथे ते। वइसन खुदे दोहा नी पारे ना डीगू। वाह। हाँ? त कइसन पारथे गा? होरा खवइया के मेछा जर गे भइया रे। अब कोलिहा लेगे संदेश रे। ले समधी, ले समधी, ले, ले, ले। होइस में हो ना। चल उतर। नहीं, मजा आथे, अउ नचा ना गा। हाँ, उतर ना गा। एक के बाद नचा, अउ नचा ना। अरे उतर कथों ते। नचा कथों ते। अरे उतर ना रे। नचा लगे। तमाशा करत हे। मारी कोली ल फोड़ डारबे। उतर रे, उतर मानथस। उतर रे, उतर कहथों त किचकिचात। तोर बिहाव होगे। मोर बिहाव? होगे। तोरो बिहाव करना हे। मोर बिहाव कर। एल धर। बइठ, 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 बइठ। अइसने तो तोला मोर ऊपर लगा नइ आते हा। बने बोध बोध ले नइ लगाते। तेला कोन लगाय हे जी? ते लगाय हस। त गा? कइसे मैं चेतला भी चेत हो गेंव रे। दूल्हा राजा बनेव कही कोई। हाँ। हाँ, हाँ। अब मोला पारे। त मोला पारे ल नइ आय यार। कोशिश करबे। हाँ, कोशिश करने वालों की हार नहीं होती। हाँ। चला गा, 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 गा। ले गा, ले गा। ले, ले, ले। काय बे? कनिहा म ना, कनिहा म गा। कहाँ हो गा? छाती दबा। मार डारबे रे। छाती ल दबाथे बर जाने गोठियाथे। एक कनी जादा कूदे रहे हो जी। हाँ, ते कूदैया च। अरे, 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 अरे। हाँ। अरे, एक दन निकले हाथी घोड़ा भइया। अच्छा। अउ एक दन निकले ऊँट रे। ऊँट रे। अउ एक दन निकले संसारगढ़ हरे का पाली कलाकार। वाह रे। कि चमके चारों खूँट रे। पाय नइ सकत हे, काबर पाथस? नइहर से ढुलो देते, ढुल ढुल के मारे रहते। अंधरा नहीं तो। सब डाहर ले तहूँ चाहत हस रे। आधा हमर बाजा वाले नहीं हे ते डाहर ले। कैसे करबे, विपत्ति आहे बाबू। मैं तोला पूछथों। हाँ। मैं तोला बने सुनील बन के नचात हों। हाँ। ते नरियर में मोर तरवा ल काबर मारथस गा? देखे वो, ए टूरा हो जाथे मोटा वो। हाँ। अब मैं हो जाथों पतला रे। वाह, मैं हूँ मोटू। मोटू। ते हस पतलू। पतलू। ये तो मोटू पतलू की जोड़ी है यार। अरे बन गे। मात्र चिंगम सर के देरी है रे बाबा। वहू बुलेट गाड़ी म आत होही रे बाबा। हाँ, बराती जा चला जी काका। ऐसे कर। कैसे? ए टूरी मन ला लोकड़े ही जा बने होता बता। कोने सुते हे बिलई ते मन ला? वो देखत हे वही दे। हे, वो देख बा घोबली हे वो टूरी ते बराती ले माहू। तो नहीं वो मुँह ले से उघार दे रही। अउ नाश्ता वास्ता कही ते फर फर कोई गोठियाही ते। वैसे नहीं करे, ढांक के इमेज के साथ। कल उड़ा जाही ओला नहीं लेगन ओला। हाँ, वैसे कर। हाँ। यहू टूरा मन ला लोकड़ा जा बने होता बता। ए देव ला। हाँ हो। नहीं तो देव ह घला जहूँ कथे जाए बा। ऐसे ना। फिर व्यवस्था होही तब जहूँ कथे। का? भट्ठी के गा? हाँ। वो साले मंदहा दरुहा मन ला नी लेगन रा। अरे नी लेगबे त बिहाव कैसे गदबद होही? हाँ? उही पियइया मन जाही त बर बिहाव गदबद करही गा। कैसे? अउ नी जाही त बिहाव कैसे लागही? कैसे लागही गा? राम नाम सत्य। पूरा सवा पर जाही। बाबू रे। ओए। जतिक बिहाव में खर्चा आ जाए, हाँ। मैं दे बर तैयार हों। व्यवस्था करबे? व्यवस्था करहूँ। हाँ। फिर देव भैया चलो का। ऐसे? हाँ। ले तो चलो बराती चलो। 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 अरे क्या मजा आया रे शिवराज। अबे पागल, तीन साट मारथस रे गधा। तभे तो गत पड़थे बे। मामी गा गेन, मामी गा यार। अबे साले मामी वाली। हाँ? बरतिया जाना है, चलो। हाँ? अउ नहीं तो साले सब वापस हो जाओ। सब वापस हो जाओ। हाँ, बरतिया जाना है, चलो, नहीं तो सब वापस हो जाओ। कोन ह कथे गा? देख कहत रहे गा। हाँ, हाँ। पिए खाए मुंह फरक जाथे बाबू। तो नशा होथे त फरकथे। बड़े भाई गलती करथे कथे। ते गलती करे हस गा। छोटे भाई उबारथे कथे। त कैसे नहीं उबारही? जब बराबर बांटा ले सकथे, त का उबारे नहीं सकी? एक पाट के भाई हे। बराबर उबारही यार। आज तोर बड़े भाई गलती करे हे बाबू। भगवान कसम कहा ते गलती करे हस। ये चार समाज ला। हाँ। हाथ ला जोड़ के। जोड़ के। ते हा माफी मांग रे साले। ओ, गलती ल ये करे, माफी मांगे ठेका मैं ले रहूं। खैर, कोई बात नहीं है। एक दसरो रहा, मैं कहीं बेंदरी का दिखा, तेला माफ कर दे, फिर बरतिया में शामिल रहो। मानिन? मान गे ना। एक झन टूरी नहीं मानी, दू झन ओदे उठ के जात हे। ओहो। जा ना, नाश्ता नहीं मिले हमला। नहीं, जान दे, हाँ। भूखे रही। हाँ। ऐसे कर। कैसे? मामी घर पहुंच गए। हाँ। मामी ला चिल्ला गा। मामी ला? चिल्ला। ये मामी बहू! मामी मर गे होही का? नहीं, पोटरोह, पोटरोह करत होही ना गा। ए मामी! अबे, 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 मामी वो! ले देख ले दाई, घर में एक कन नी रबे, त ये पार ले चिल्लाथे, "मामी, मामी, मामी" करत। अउ देख, देख या, घर के एक ही झन सियान, जाके पता करके देख लेथों या, कोन ह चिल्लाथे ते। ये दाई, चोर, चोर, चोर। चल तो वो, चल तो वो, हमर घर चोर आए वो। ते कतरा लातत बांकू बेंदरा। ये बिलई ह हमला नी चिन्हे, हमले रस्ता ला काटत जाथे गा। ए रह चिल्ला, ए रह आओ। कइसे बकबिक, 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 बकबिक करथे? कोन जानी बाबू? हमला नी चिन्हो? हाँ, मैं नी चिन्हों गा। हाँ, त ये कहाँ चिन्ही? हमरे घर ले जीवन यापन करे। चाउर ला लान लान के खाए। जनम के चोट्टी हे ते का भी का, कनी चिन्हों कहाथे। ए रे बता बने बाबू। ए, मोला ये बता। का होगे गा? ए, संसारगढ़ हरेखापाली में तुंहर कोई नंदोई भाई रिहिस का? ये दई संसारगढ़ में? हाँ। हाँ, मोर नंदोई भाई था ही। हाँ। नहीं हे वो। कइसे होगे गा? मर गे वो। ये दई। एक्सीडेंट में। ये दई। हमू मन उही गाड़ी में बइठे रहेन, नान नान रहेन वो। अच्छा, तुमन कइसे बाँच गेव ता गा? एक्सीडेंट होइस। हाँ। अलग फेंकाएन हमन ह दूनों भाई। ये दई तुमन ह गा? बड़े चन बाहर म जाके बुद्ध ले माड़ गेन वो। हाँ, हुत्त दूरा उठे, मुड़ी ला टांग के अइसे देखत रहे, लटपट के बाँचेन। हम तो ओकरे पिला अन वो। ये दई, तुमन भांचा हरो का गा? हाँ। अई पाँव परत हूँ भांचा। बाँच गे, नहीं ते पट ले मरे रहते। दुनिया खुशी रहो मामी, खुशी रहो मामा कहात आशीर्वाद देथे। ये मन का मारबे त नहीं के पट ले मारबे करत हे दाई। त भांचा भांटो ल नी चिन्हो, तुमला आशीर्वाद देबो। ये दाई। समझू मामी, हाँ। हम तुंहर भांचा अन। हव गा। हम तुंहर भगवान अन, भगवान। हव गा। मैं कार्तिक हों, ये गणेश हे। हव भांचा। हाँ। हाँ, ये हमर कार्तिक भैया ह जानथस? हाँ। एक गरुड़ जी में बइठ के पूरा पृथ्वी, पूरा संसार ला भ्रमण करथे। हाँ, हाँ, मैं घूम देथों। हाँ। मैं शौचालय घलो चल देथों। हाँ, मोला कबे ना मामी। हाँ। त मैं तो मुसवा में बइठ के घूम देथों। हव गा। त अभी एकर मुसवा नहीं हे। इंचक मन मंद पिये ल गे रहिन दारू भट्टी वो। अरे वाह, चौकी के गा? हाँ, हाँ, हाँ। मंद ल ले डरिन वो। डिस्पोजल पानी पाउच ले डरिन। हाँ। चखना पइसा नी पूरिस। ये दई। हमर का भैया उही नदिया डाहन खेत घूमे ल गे रहिस वो मुसवा में बइठ के। देखिन रोगहा इंचे पांगरी के मंदवा मन ह। हव गा। एकर मुसवा ल भूंज के खा डरिन वो। चखना बना डरिन का? आई भांचा, तुमन काबर आव त भांचा? हमला के? हाँ। ये दे मामी, अभी हम तुमला बताहन, तुमन जानत हो मामी। मुरहा पोटा दुनों भाई जियत हन मामी। हव भांचा। दाई कहन कि ददा कहन, तुमहीच मन हरो मामी। हव गा। अउ तुंहर दू झन टूरी हे मामी। ये दई मोर। अउ ओमन हमर लाखम परे हे मामी। जाही ते कहाँ जाही मामी? अउ हमरेच बर तो आही मामी। अइसे कहिके घर में डिड़वा बिहाव करेन मामी। अउ सीधा हमर तुंहर ह मामी। तो टूरी ल देखे ल आन मामी। अउ तुंहर टूरी ल भेजो। जल्दी विदा करो, समय नहीं हे मामी। हमर मामी पागल हो गे होही गा। त तुमन मोर टूरी ल देखे ल आव भांचा? हाँ। त? त टूरी मन घर में नहीं हे। कहाँ गे वो? वो मन तो पानी गे हे। पानी? त? अतिक रात के पानी मत भेजे कर मामी। त? हवा गरेर के डर हे वो। हमर ला गर्मी म हवा गरेर नहीं आ दिया। ले भांचा, तुमन घर में बइठे रहा, मैं हमर बेटी मन ला चिल्लात हूँ। हाँ, बोला, ले बोला, बुला ले। आई ये कमला बिमला वो, आ जा बेटी, आ जा वो। ये लचकीदार कनिहा, मैं जाऊँ कैसे पनिया या लचकीदार। ये लचकीदार कनिहा, मैं जाऊँ कैसे पनिया या लचकीदार। हरी गगरिया पर ठाड़े बावरिया, मैं जाऊँ कैसे पनिया या लचकीदार। हरी गगरिया पर ठाड़े बावरिया, मैं जाऊँ कैसे पनिया या जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।